जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के भाई। चल साथ में बोलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जैसे कि आप मन के एक सवाल रहिसे कि हमर मन के शादी लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे। मोला पहली बोलन दे ना, फिर मैं बोलत हूँ। चल बोल। संगवारी हो, सब झन के एके सवाल रहिसे कि हमर मन के शादी लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे। शुरुआत से चालू करथन फिर कहानी, पिक्चर तो अभी बाकी है। तो सबसे पहली हमन कब मिले रहेन? ये भूल गए हैं, 15 नवंबर को मिले रहेन। 15 नवंबर नहीं। त? मई में, 15 मई। 15 मई? ते तो वो दिन 1 मई कहात रहेस। नहीं, 15 मई। पूरे 1 मई हो गया है। 15 मई को बात करेन और 16 मई को मिले हन। एकदम फास्ट। अब मिले कैसे हन, ले बता तो, मतलब पहली बात कैसे होइसे? इंस्टाग्राम से। संगवारी हो, मैं का है ना, अपन फ्रेंड के यहाँ बैठे रहे हूँ और लाइव आए रहे हूँ। तो लाइव में जैसे आए रहे हूँ, अब जनरली आप मन जानत हो कि लाइव आत हो तो सब झन जुड़थे, तो ये भी बिचारी जुड़ गे रहिसे। मैं जुड़े नहीं रहूँ, मोला जोड़े रहिसे। मतलब मैं बिचारी जुड़ गे रहिसे धोखा से, तो मैं एकर नाम पूछ ले हूँ, तोर का नाम है वो के, तो बताइसे मोर नाम मधु सिन्हा है करके। मैं बोले यार सिन्हा सिन्हा, तो फिर कुछ तो किया जाए, कुछ तो गड़बड़ है दया करके मैं लाइव में ही प्रपोज कर देंव। नहीं, मैं ये प्रपोज करे नहीं रहिसे। करे हूँ, पहली ते करे हस। त लाइव में ना प्रपोज करे मैं हा कि मैं तोर से शादी करूँ करके। ऐसे मैटर हो गए। फिर दूसरा दिन मिले बर गेंव मैं हा, लेकिन एकर से पहली ना मैं एला क्लिनिक में देखे रहे हूँ। एक क्लिनिक है, वहाँ देखे रहे हूँ। तो फिर ऐसी जनरली मुलाकात होइसे, बस ऐसी नॉर्मली जो होथे ना देखा देखी, बस उतना वैसी होइसे। मोला ये नहीं पता रहिस कि मोर लाइफ में जुड़ जाही। तो जैसे ये लाइव में जुड़िसे और लाइव में जुड़े के बाद फिर थोड़ा सा बातचीत होइसे, मैं अउ हर्ष बैठे रहेन, और ओकर बाद फिर भाई मिलना चालू होइसे, बात करना चालू होइसे। हमन कतना दिन बात करे होबो? 3 महीना, 2 महीना, ज्यादा नहीं करे हमन बात। हमन अपन अपन घर में बता देन बात करे से पहले। कि मामला बिगड़ने वाला है करके। त मोर यहाँ के मम्मी पापा फिर का बोलथे, एला देखिसे, फिर पसंद भी आ गे। ओकर बाद हमन फिर फिक्स हो गए हमर मन के कहानी फिर। मतलब हमर मन के शादी फिक्स हो गए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाबू रोने का नहीं। क्या हुआ लल्ला? फिर शादी फिक्स होइसे, तो हमर मन के शादी ला करीब 1 साल के समय रहिसे। हमन 1 साल के समय, मतलब एकर घर वाले मन ले रहिसे समय 1 साल, तो करके अतेक जल्दी तैयारी नहीं हो पाही करके। और वो समय लॉकडाउन भी चलत रहिसे। और फिर वही लॉकडाउन में मोर दोस्त के शादी होइसे शिव के। का है शिव और मोर ना कॉम्बिनेशन जो है, जो हमर मन के जो दोस्ताना है ना, वो बहुत उच्च लेवल के है, हाई क्वालिटी के। काबर कि शिव अउ मैं जो भी करथन साथ में करथन, कभी आगे पीछे नहीं। तो ये तो बहुत बड़ी चीज रहिसे शादी है। अब शादी ओकर होवत रहिस, शादी फिक्स हो गए, है ना, तब हमर बातचीत चलत रहिसे। अब शादी फिक्स हो गए, सगाई फिक्स हो गए, सगाई हो गए, अब शादी तक बात पहुंच गए। अब मैं सोचत हूँ कि मैं अपन घर में बताऊं कैसे, तब तक हमर मन के बात चलत रहिसे, पता नहीं रहिसे कोई ला। कोई ला, हाँ। कोई नहीं पता रहिसे। तो फिर शिव के शादी हो गए। अब मैं बोले हूँ, शिव के शादी हो गए मतलब मोर होना तय है, किसी भी कीमत में मैं शादी करूँ, चाहे कुछ भी हो जाए, ऐसे रहिसे। त फिर आके बोले हवस कि शादी कर लेथन करके। हाँ। मैं बोले, एकर मामला अचानक कैसे चेंज हो गई? मोला समझ नहीं आत रहिस कि कैसे बोलत हे करके। अभी साल भर के टाइम मांगे रहिस, मैं घर में फिर कैसे बताहूँ? मैं भी सोच में पड़ गई हूँ। हिम्मत नहीं होत रहिस बोले के कि अचानक से कैसे बोलूँ। फिर धीरे से अब करना हे। अब एक साल बाद करबो मम्मी, ओकर ले अच्छा अभीच कर लेथन। ऐसे करके बोले हूँ मैं अपन मम्मी पापा ला। सबसे बड़े सवाल ये पूछथे हमन ला, हमेशा यही पूछथे कि आप मन के शादी लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे? अरेंज। अरेंज। अरेंज मैरिज हे। तो मैं सब झन ला यही बताना चाहता हूँ कि मैं खुदे नहीं समझ पाए, मोला खुदे पता नहीं चलिस हे कि लव मैरिज होइस हे कि अरेंज मैरिज होइस हे। लेकिन कई झन पूछथे कि आर्य समाज में शादी करे हो तो पक्का लव मैरिज होही, ऐसे कुछ बात नो हरे। का रहिस हे कि 1 जुलाई और 2 जुलाई को ही मुहूर्त रहिस हे, ओकर बाद 6 महीना साल भर तक कोई मुहूर्त नहीं रहिस हे। तो अब 1 तारीख को मतलब हमर मन के शादी गांव में होने वाला रहिस हे और गांव में सब सेटअप जम गे रहिस हे और सब पंडित वंडित ला भी बोल दे रहेन कि गांव में शादी होही करके। अब 1 तारीख के पहले लॉकडाउन लग गे, सख्त लॉकडाउन 7 दिन तक। ओमे नियम रहिस हे कि तुम्हारे परिवार से पाँच लोग, तुम्हारे परिवार से पाँच लोग। आर्य समाज में। मंदिर मतलब हमन ला अब करना रहिस शादी, अब मंडप वाले तो कर नहीं सकत रहेन, तो एकर सेती हमन हा आर्य समाज में शादी करेन। पैसा बचा। नहीं, बात पैसा के नहीं है, तो ऐसे हमन ला करना पड़िस लॉकडाउन के वजह से, नहीं तो फिर अच्छा से, मतलब वैसे अच्छा से होइस हे, माँ बाप के आशीर्वाद से अच्छा से सब चीज़ अच्छा से निपट गए। तो हमर मन के शादी हा ऐसे बोल सकथो कि love plus arrange marriage, arrange marriage है। लव प्लस अरेंज मैरिज, घर वाले के सुलह से सब चीज होइस हे। आप मन ला भी वैसे ही करना चाहिए। फिर मंदिर में शादी होए के बाद हमन फिर गांव गेन, गांव में पूजा पाठ करेन। अब देवधामी के। हाँ, देवधामी के पूजा पाठ करेन, हमर देवता के, देवता घर के। ओकर बाद फिर हमन अपन घर आएन। अब का का दिक्कत होइस घर आए में हमन ला, बता, याद है कुछ तोला? कुछ तो दिक्कत नहीं होइस, तो काला बताऊँ? पानी नहीं गिरिस हे का? पानी गिरिस हे, हाँ। हाँ, तो कढ़ाई में भात खाए होबे ते हैं। खाए रहे हूँ। स्कूल से आओ ना, तब खाओ मैं, हाँ। अच्छा लगे। त पानी भयंकर गिरिस, पानी पूरा चोरो बोरो हो गया था। तो फिर कैसे लगे शादी करे के बाद मोर साथ? बता ना भाई, कैसे लगिस आप मन ला मोर साथ शादी करके? बाबू रोवत हे। ब्रेक। तो ऐसे रहिस हे हमर मन के शादी ह, ऐसे मतलब लॉकडाउन में होइस हे। और फिर वही लॉकडाउन में मैं ह, मोर कई झन दोस्त मन ला मैं पूछ नहीं पाया हूँ, एकदम खास खास मित्र मन मोर आए शादी में, और एकरो फ्रेंड मन नहीं आ पाइस हे शादी में, लेकिन परिवार के मन सब रहिस हे। और ऐसे तैसे करके सब शादी हमर निपट गए और शादी हो गए। त हमर मन के शादी ह लव प्लस अरेंज मैरिज है। तो ये सवाल के जवाब आप मन ला मिल गए। फिर और हाँ, एक सवाल के जवाब अउ देत हूँ कि मोर बेटा के नाम का है। मोर बेटा के नाम है रघुवीर, मोर भांजा के नाम है वीर और ओखर छोटे भाई के नाम है रघुवीर। कैसे रघुवीर? आओ, आओ, रघु, ए रघु, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघु, ए रघु, क्या देख लेबे तू? हाँ, क्या देख ले है? तो संगवारी हो, मोर बेटा के नाम रघुवीर है, मोर भांजा के नाम वीर है, है ना वीर? है ना भी? मम्मा देख रही बेटा, मम्मा देख रही है। हाँ, हेलो बोल दे तो। Hello mamma, I love you. I love you बोल, I love you बोल। बहुत बदमाशी करता ना बेटू। हाव, हाव। तोला का होगे जी? कुछ बोलना चाहते हैं। तो चलो संगवारी हो, अब मैं हा शादी के बारे में तो आप मन ला बता ही दे हों, है ना। अब खैर, ये रोवत हे, अब एला चुप कराए लगही। अब मैं हा वीडियो ला आगे बढ़ात हों और सेकंड पार्ट में लाहूँ, अपन घर के बारे में बताहूँ, मोर घर ला दिखाहूँ और ऐसी डेली व्लॉग में आप मन बने रहो। चलथन। चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप। जैसे कि आप मन जानत हो कि मोर एक छोटे बहन है, ये है छोटे बहन, अतिक बड़। और ये लइका खेलात हे अभी। अब कब जाबे रनिंग में? पहले वो तो सही थे, फिर बोलबे मोला। ये लो देख। कब जाबे रनिंग में रे? चल ना कल से। हाँ, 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 ते कैसे करत हस? ते कैसे करत हस? ए दे रे, ते कैसे करत हस? ए दे, ए दई, ए दई, ए दई, आ, ई।